Makal Makal Manipur. ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯂꯩꯖꯔꯤꯕ ꯃꯈꯜ ꯃꯊꯦꯜ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯅ ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯏꯀꯣꯛꯅꯅ ꯈꯣꯏꯔꯝꯖꯔꯤ. ꯉꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯋꯥꯔꯤ ꯃꯆꯥ ꯑꯃꯈꯛ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯆꯔꯤ. ꯋꯥꯔꯤ ꯃꯆꯥ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯃꯤꯡ ꯐꯗꯤꯕꯤ ꯀꯩꯊꯦꯜ. ꯐꯗꯤꯕꯤ ꯀꯩꯊꯦꯜ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯆꯣꯡꯊꯥꯝ ꯅꯔꯦꯟꯗ꯭ꯔ 1953ꯒꯤ ꯁꯟꯖꯦꯟꯊꯣꯡꯒꯤ ꯋꯥꯀꯔ 1994 ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯔꯤ ꯃꯆꯥ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯂꯧꯊꯣꯛꯆꯔꯛꯄ ꯋꯥꯔꯤ ꯃꯆꯥꯅꯤ. ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯧꯕꯤꯔꯁꯤ ꯐꯗꯤꯕꯤ ꯀꯩꯊꯦꯜ. ꯑꯍꯤꯡꯗꯨ ꯃꯝꯃꯤ. ꯐꯗꯤꯕꯤ ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯑꯀꯣꯏꯕꯗꯨꯅ ꯈꯔꯒ ꯍꯦꯟꯅ ꯃꯝꯃꯤ. ꯂꯩꯀꯥꯏꯅ ꯄꯨꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯊꯥꯟꯕ ꯑꯦꯂꯦꯛꯇ꯭ꯔꯤꯛ ꯊꯥꯎꯃꯩ ꯃꯆꯥ ꯑꯃꯗꯤ ꯉꯥꯜꯂꯤ. ꯃꯗꯨꯗ ꯇꯤꯟ ꯀꯥꯡꯅ ꯁꯍꯧ ꯁꯥꯕ ꯃꯈꯩ ꯌꯣꯝꯁꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯃꯩꯗꯨ ꯈꯔ ꯉꯥꯟꯖꯒꯗꯕꯗꯨ ꯋꯥꯠꯍꯜꯂꯤ. ꯀꯥꯎꯖꯦꯡ ꯍꯔꯥꯎꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯈꯣꯡꯏ. ꯑꯀꯣꯏꯕꯗꯨꯗ ꯁꯝꯕꯜ ꯑꯣꯏꯅ ꯍꯧꯅꯔꯤꯕ ꯄꯥꯝꯕꯤꯁꯤꯡꯗꯨꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯗꯟꯗꯟꯅ ꯀꯨꯐꯦꯠ ꯀꯥꯐꯦꯠ ꯉꯥꯜꯂꯤ. ꯑꯆꯤꯛꯄ ꯃꯔꯛꯇꯨꯗ ꯏꯆꯦꯜ ꯇꯞꯂꯕꯤ ꯃꯦꯔꯥꯈꯣꯡꯁꯨ ꯆ꯭ꯔꯣꯛ ꯆ꯭ꯔꯣꯛ ꯂꯥꯎꯕ ꯃꯈꯣꯜ ꯑꯃ ꯊꯣꯛꯍꯟꯗꯨꯅ ꯑꯆꯤꯛꯄꯗꯨ ꯊꯨꯒꯥꯏꯕꯗ ꯌꯥꯎꯔꯔꯤ. ꯑꯅꯛꯄ ꯑꯃꯗꯤ ꯑꯔꯥꯞꯄꯗ ꯍꯨꯏꯁꯨ ꯂꯥꯛꯅ ꯂꯥꯛꯅ ꯈꯣꯡꯏ. ꯃꯈꯣꯜꯁꯤꯡꯗꯨꯅ ꯑꯍꯤꯡꯒꯤ ꯑꯆꯤꯛꯄꯕꯨꯗꯤ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅ ꯊꯨꯒꯥꯏꯕ ꯉꯝꯗꯦ. ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯍꯤꯡꯗꯨ ꯑꯗꯨꯃꯛ ꯆꯤꯛꯏ. ꯃꯤ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯇꯨꯝꯅꯈ꯭ꯔꯕꯅꯤ. ꯃꯤꯒꯤ ꯃꯈꯣꯜ ꯑꯃꯠꯇ ꯇꯥꯗ꯭ꯔꯦ. ꯃꯇꯝꯁꯤꯗ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅ ꯑꯃꯕꯨ ꯊꯦꯡꯅꯕꯗ ꯍꯦꯛꯇ ꯈꯪꯂꯒꯗꯕ ꯃꯇꯧꯅꯤ. ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯁꯪꯁꯤꯡꯗꯨ ꯇꯨꯄꯛ ꯇꯨꯄꯛ ꯀꯨꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯤ. ꯑꯃꯝꯕ ꯃꯔꯛꯇꯨꯗ ꯒ꯭ꯔꯣꯡ ꯒ꯭ꯔꯣꯡ ꯂꯥꯎꯕ ꯃꯈꯣꯜ ꯑꯃ ꯊꯣꯔꯛꯏ. ꯀꯨꯟꯖꯕꯤ ꯀꯣꯛꯆꯥꯎꯕꯤ ꯀꯥꯗꯨꯅ ꯃꯃꯤꯠ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯀꯣꯏꯌꯦꯡ ꯌꯦꯡꯏ. ꯀꯔꯤꯁꯨ ꯅꯠꯂꯝꯗꯦ. ꯅꯨꯡꯁꯤꯠꯅ ꯍꯨꯝꯕꯗ ꯃꯃꯜ ꯑꯍꯣꯡꯕ ꯖꯤꯡꯒꯅ ꯀꯞ ꯀꯞ ಲಾꯎꯕꯗꯨꯗ ꯃꯈꯣꯜ ꯊꯣꯛꯄꯅꯤ. ꯂꯩꯃꯥꯏꯔꯣꯝꯗ ꯖ꯭ꯋꯥꯏ ꯖ꯭ꯋꯥꯏ ꯂꯥꯎꯕ ꯃꯈꯣꯜ ꯑꯃꯁꯨ ꯊꯣꯔꯛꯏ. ꯈꯨꯠꯇ ꯄꯥꯏꯕ ꯕꯦꯇ꯭ꯔꯤ ꯊꯥꯡꯃꯩꯗꯨ ꯀꯥꯞꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯏ. ꯁꯥꯕꯤꯅ ꯂꯩꯆꯥꯛ ꯏꯟꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯂꯦ. ꯀꯩꯊꯦꯜꯒꯤ ꯃꯆꯤ ꯑꯃꯗ ꯃꯩꯉꯥꯅ ꯌꯧꯗꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯀꯨꯟꯖꯕꯤ ꯇꯨꯃꯤꯟꯅ ꯂꯦꯞꯄꯤ. ꯂꯦꯞꯅ ꯂꯦꯞꯅ ꯀꯨꯟꯖꯕꯤꯅ ꯚꯥꯞꯅ ꯁꯥꯖꯤꯜꯂꯤ. ꯄꯨꯛꯆꯞꯄ ꯂꯥꯏꯒ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯒ ꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯐꯤꯕꯨꯜ ꯍꯥꯏꯕꯤ ꯍꯦꯛ ꯍꯦꯛ ꯁꯥꯟꯅꯩ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯊꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯃꯥꯡꯁꯤꯗ ꯆꯥꯟꯅꯅ ꯁꯥꯟꯅꯔꯕꯗꯤ ꯀꯝꯗꯧꯕ ꯇꯥꯔꯤ? ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯇꯨꯡꯂꯣꯝꯗꯒꯤ ꯈꯧꯔꯤ ꯃꯦꯠꯂꯤ ꯀꯥꯏꯅꯁꯨ ꯍꯥꯏꯅꯩ. ꯀꯨꯟꯖꯕꯤꯅ ꯅꯥꯛ ꯌꯦꯠꯇ ꯇꯨꯡꯗ ꯌꯦꯡꯂꯝꯃꯤ. ꯍꯛꯆꯥꯡꯁꯨ ꯇꯨꯐꯛ ꯇꯨꯐꯥꯏ ꯆꯜꯂꯛꯏ. ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯂꯨꯝꯗꯕꯇ ꯅꯠꯇꯅ ꯑꯃꯝꯕ ꯃꯔꯛꯇꯨꯗ ꯀꯩꯊꯦꯜ ꯁꯪ ꯃꯔꯛꯇꯨꯗ ꯌꯦꯡꯁꯤꯟꯒꯗꯕ ꯐꯥꯎꯕ ꯄꯥꯡꯒꯜ ꯏꯊꯣꯛ ꯊꯣꯛꯇꯕꯒꯨꯝ ꯇꯧꯏ. ꯀꯨꯟꯖꯕꯤꯅ ꯈꯟꯊꯔꯛꯏ. ꯍꯛꯆꯥꯡ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯕ ꯊꯋꯥꯏꯁꯤ ꯂꯩꯔꯝꯕ ꯇꯥꯔꯕꯁꯨ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯤꯒꯤ ꯈꯧꯔꯤ ꯃꯦꯠꯄ ꯉꯝꯐꯝ ꯊꯣꯛꯄ꯭ꯔꯥ? ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯀꯤꯔꯕ ꯃꯇꯝꯁꯤꯗ ꯀꯨꯟꯖꯕꯤꯅ ꯃꯤꯒꯤ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯄꯥꯡꯒꯜ ꯑꯣꯏꯒꯗꯕ ꯋꯥꯐꯝ ꯈꯔ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯩ. ꯚꯒꯕꯠꯀꯤ ꯋꯥꯔꯤꯗ ꯌꯥꯎꯕ ꯙꯟꯗꯨꯀꯔꯤꯅ ꯕꯨꯠ ꯑꯣꯟꯕꯒꯤ ꯋꯥꯔꯤꯗꯨ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯉꯤ. ꯙꯔꯃ ꯂꯩꯔꯕ ꯃꯌꯥꯝꯕ ꯒꯣꯀꯔꯟꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯄ꯭ꯔꯦꯠ ꯑꯇꯃꯥ ꯑꯣꯏꯕ ꯙꯟꯗꯨꯀꯔꯤꯅ ꯑꯀꯤꯕ ꯃꯁꯛ ꯐꯪꯂꯕ ꯁꯛꯇꯝ ꯀꯌꯥꯗ ꯎꯠꯂꯔꯕꯗ ꯃꯌꯥꯝꯕꯅ ꯁꯤꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯄꯤꯅꯨ ꯀꯠꯂꯕ ꯐꯥꯎꯕꯗ ꯂꯥꯟꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕ ꯃꯅꯥꯎꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯈꯤ. ꯍꯤꯡꯂꯤꯉꯩ ꯃꯇꯝꯗ ꯇꯧꯈꯤꯕ ꯄꯥꯞꯇꯅ ꯐꯨꯜ ꯑꯣꯏꯅ ꯇꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯕꯗꯒꯤ ꯃꯅꯥꯎꯗꯨ ꯂꯥꯟꯕ ꯉꯝꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯈꯤ. ꯄꯥꯞꯇꯨ ꯀꯣꯛꯅꯅꯕ ꯃꯌꯥꯝꯕꯅ ꯚꯒꯕꯠ ꯇꯥꯍꯟꯈꯤ. ꯍꯛꯆꯥꯡ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯕ ꯊꯋꯥꯏꯗꯨ ꯇꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯕ ꯋꯥꯒꯤ ꯃꯔꯤꯟ ꯑꯃꯗ ꯆꯪꯗꯨꯅ ꯚꯒꯕꯠ ꯇꯥꯈꯤ. ꯂꯣꯏꯔꯛꯄꯗ ꯑꯔꯥꯟ ꯈꯨꯕꯝ ꯐꯪꯖꯔꯕ ꯙꯟꯗꯨꯀꯔꯤ ꯁꯔꯒꯒꯤ ꯒꯣꯂꯣꯛꯙꯝꯗ ꯂꯩꯈꯤ. ꯀꯨꯟꯖꯕꯤꯅ ꯈꯟꯊꯔꯛꯏ. ꯄꯥꯞ ꯇꯧꯕ ꯃꯤꯅ ꯁꯤꯔꯕ ꯃꯇꯝꯗ ꯂꯥꯟꯕ ꯉꯝꯗꯦ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯄꯨꯛꯆꯠꯄꯅ ꯅꯥꯗꯨꯅ ꯁꯤꯈꯤꯕ ꯄꯥꯞ ꯇꯧꯖꯗꯕ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯅ ꯂꯥꯟꯕ ꯉꯝꯂꯣꯏꯗꯧꯔꯤꯕ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ? ꯂꯦꯞꯂꯝꯕꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯍꯝꯊꯔꯝꯃꯤ. ꯃꯇꯝꯁꯤ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯃꯇꯨꯡ ꯌꯧꯔꯛꯂꯦ. ꯀꯨꯟꯖꯕꯤ ꯉꯥꯏꯔꯤ. ꯖꯒꯠ ꯁꯪꯁꯥꯔꯁꯤꯗ ꯑꯉꯛꯄ ꯊꯧꯗꯣꯛ ꯀꯌꯥꯗꯤ ꯑꯃꯝꯕꯇꯇ ꯊꯣꯛꯏ. ꯍꯨꯔꯥꯟ ꯆꯤꯟꯊꯤ, ꯇꯀꯨ ꯇꯀꯥꯇꯤ, ꯃꯤꯍꯥꯠ ꯃꯤꯄꯨꯟ, ꯍꯨꯔꯥꯟ ꯀꯔꯕꯥꯔ ꯀꯅꯥꯒꯤ ꯂꯥꯏ ꯐꯠꯇꯕ ꯊꯣꯛꯄꯁꯨ ꯑꯍꯤꯡꯗꯇꯅꯤ. ꯅꯨꯡꯊꯤꯜꯗ ꯊꯣꯛꯏ ꯀꯅꯥꯁꯨ ꯍꯥꯏꯅꯗꯦ. ꯀꯅꯥꯒꯤ ꯕꯣꯔꯣꯏ ꯃꯈꯣꯡꯒꯤ ꯌꯥꯈꯤꯕꯤ, ꯐꯧꯁꯨ ꯄꯥꯠꯀꯤ ꯁꯨꯝꯕꯨꯕꯤ, ꯂꯩꯉꯧ ꯍꯟꯖꯕ, ꯍꯩꯕꯤ ꯃꯈꯣꯡꯒꯤ ꯂꯥꯏꯃꯨ, ꯀꯅꯥꯒꯤ ꯂꯝꯂꯣꯡ ꯑꯍꯨꯝ ꯐꯥꯡꯕꯒꯤ ꯍꯦꯂꯣꯏ, ꯁꯣꯔꯦꯟ ꯑꯄꯨꯝꯕꯤ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯑꯍꯤꯡꯗꯇ ꯊꯣꯛꯏ ꯍꯥꯏꯅꯩ. ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯗ ꯅꯪ ꯎꯍꯧꯕ꯭ꯔꯥ, ꯅꯅꯥꯅ ꯇꯥꯔꯕ꯭ꯔꯥ ꯍꯪꯂꯨꯔꯕꯗꯤ ꯃꯥꯃꯅ ꯈꯨꯔꯥꯅ ꯑꯗꯨꯅ ꯑꯗꯥꯅ ꯂꯤꯕꯤꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯈꯨꯝꯃꯤ. ꯀꯅꯥꯅꯁꯨ ꯃꯤꯠꯅ ꯎꯍꯧꯕꯗꯤ ꯑꯣꯏꯔꯝꯗꯦ. ꯑꯗꯨꯕꯨ ꯀꯥꯂꯤꯖꯨꯛꯀꯤ ꯈꯝ ꯊꯦꯡꯕ ꯃꯇꯝ ꯃꯨꯛꯅꯥ ꯁꯥꯟꯅꯕꯗ ꯃꯈꯥ ꯊꯥꯕꯗꯨꯅ ꯃꯊꯛ ꯊꯪꯕꯗꯨꯗ ꯅꯪ ꯀꯤꯔꯕ꯭ꯔꯥ ꯍꯪꯅꯕ ꯃꯇꯝꯁꯤꯗ ꯂꯥꯏ ꯎꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯊꯪ ꯃꯊꯪ ꯍꯥꯏꯅꯔꯛꯄ ꯑꯃ ꯎꯔꯤ. ꯃꯐꯝꯗꯤ ꯐꯗꯤꯕꯤ ꯀꯩꯊꯦꯜꯗ ꯑꯍꯤꯡ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯆꯞ ꯆꯥꯕ ꯃꯇꯝꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤ. ꯑꯎꯕ ꯃꯤ ꯐꯅ ꯌꯥꯎꯅꯔꯦ. ꯀꯗꯥꯏꯗꯒꯤ ꯅꯍꯥꯟꯇ ꯂꯩꯁꯥꯡ ꯊꯦꯡꯕꯤ ꯏꯟꯗ꯭ꯔꯖꯤꯠꯅ ꯃꯃꯤꯠꯅ ꯎꯕꯇ ꯅꯠꯇꯅ
तौरीबा मतौदुदा समना चप चुंखपा मखै मयुमदा यौरक्तुना अरुम हौदुना लाक्नबदा डॉक्टर हिदाकना ngamdaduna माइबना थौ तौदुना लाइ फत्तबा तांथोकपदगी हंथरई हाइरी महाक्ति थेंगना चकनबा मी नते नुमितु गाड़ी यादबथिगी सेमलगा नोंयाइदुदा थोरकपा जातनी कैथेलदो यौरक्पदा पोलकतुदा येंगसिलुबदा सही मंगा तरुक मुक छुरबा अंगांग मफी याउदबा अहुमखक खुदै हाइदुना मुसी मुसी थबल मरक्तुदा मखोलदी अमत्ता थोहंदना सानदुना लेरमी हाय अदुदगी थवाई खुबाकता हापतुना गाड़ीदो कन्ना लेखटलगा अदुम चेलकलबा जातनी कैथेलसी कैथेल फंबीसिंगना ममद्रिङैदा कुमनै कैथेल सारिबा मफमसी थाइना पुकचटपना नादुना सिखिबा अंगांसिंगी फुमफमनी पुकचटपा लैना लौनरकनी हाइदुना कनासु चंगनदबदगी संबल लैतना इसोंग सोंजल्लबा लैपुंग ओइना लेरंबनी अथेंबदा थोरेन कप्पा ताबा मी फना यावना यावना खी हाय मरक मरकता नुंथि नोंमंबदा पुकचटपा देवल थोक्तुना अंगांग मयाम अमगा अचत अवोक्ता खुबा खुदुना लक्नै कायनासु अमुक्के हेना मी चंगनरुद्रबनी अदुदगी लमनगा लैरक्तबगा लैकाईगी नहारोलसिंगना कैथेल सानबा लैपुंगसी यनखाइदुना अजा पूजा कया तौरबा मतुंगदा कैथेल सी साखिबनी फना कुइनसु करिसु हाइनरमद्रबनी अदुबु हंदक मरक्ति अहिंग नोंयाइदा फी याउदबा अंगांग खरा थोक्तुना हेक सानबा हौरे मसिनी कलिजुगचिदा लाई उरे हारिबसे वाफम सिमक्तदगी लैसांगथेम इंद्रजितका मरै येनरकपदगी कुंजबिना मिचिक मियाव खोल ताद्रबा मतमसिदा कनासो हौदना मथौ अमा हेक ओइबा मखै मफमसिदा लाक्लिबसे कनानो अमा सुछुट कप्पगी मखोल अमा ताबगुम तौई कुंजबी कोकचौबी कारमी कैथेल संग मनुंगदा यिंगसिनबदा मीगी महुंग मानबा पोट अमा लेंग लेंग चटपगुम तौई कुंजबीगी मकोकी सम सब सब चुंखलई अहल सिंगना हाइनबा अदुगुम्बा मतमदुदा सम थादोकनु हाइबदु निंगसिंगदुना फिरुक खुमजिल्ली खुदकता लाइनिंग थौक चेंजेंग लाकपा हराउबदा फंगबा लिचै कांगहुदु पाइरकी मदुदा मुन्ना अमुक्तंग येंगलुबदा थौना अदुम पोक्लमी कुंजबीना कंथरा सिरा हाइना खलमी अदुबु वखलदु होंखी नखै अमा सेंगना खंदोक्लगे खल्लदुना मीगी मवुंग मानबा अमा उखिबा दोमदा चंगलई खुत्ता पाइबा थौमैदु कापलमी इस ओंथोकना थीखरे ममाइदु कक्तबा कोइतना चरा चरा हौरबा सेगाइरबा पाम्बोम कोथोकपा मोजा फुरिट अमा लिटली खुदै अमा सेटली मयांगदु अंगकपा फंगना कंगी चपलबा चाइरुंगदुदा चोट चोट लाउना मपी चिंथरी महाक खुदा मकोक ngaraduna लुक्थदुना फमदुना लै नक्सिलुबदा युनम यामना नमलई तौरिबा मतौदुदा खंगले महाक पुकचेपा दौर नते युंगावबनी ममाइदु मै कापसलुबदा लाउरई हे निसाबनगी तौंगम बिसा नयुमदा तुमदुना लैगे लैतदुना चटख्रो चलो नरन थकपरा कुंजबी नि तारमी अकीबा सुमांग खिरमी कुंजबी न मखा तारई निसाबन नतेने नंगना नथंता लैबदुदा वारी सानिंदुना लाकपनी फदीबी कैथेलदा पुथोई हाइबदुदी नंग कीद्रा युंगावबदुना खुमलई मखोइदुनी ऐना ngairibase मखोइगी मरक्ता इसासिंगी ममादुका यारोक्लबदी फाहोगे तौबनीने मा आइगा मचासिंगा मयामगा थादोक्तुना चटखरे आइबु मागी मचा लमहेनबा मयामसी इथंता करम हाना योक्कदौरिबनो आइना ngairакपा कुइरबनी अदुबु मंगदा फावगा लाक्ति खंगी माना आइबु यामना वारौरे वाफमदो हारमलगा युंगावबदु सुछुट कपखेरमी तंजादुदा ngang nupi macha sahi 3 mukka suba amaga sahi 4-5 rom surumgadaba mafi yaudaba kadomdagi no anikka chenthoroklami aduga tuduna leiriba yungawba nipaduda chinkhatlami nupi macha khwaidagi chawbiduna baba changna si lao haiduna chinkhatlami yungawbadu panghai hainadana lephalakle nupi macha duna mapaduda amuk jeng कुंजबीदा अमुक जेंग तौरगा कैथेलगी मनाक नकना लैबा कोंथोंग अमदा युंगावबदु चिंचिनखिरमी अंगांग मफी याउदबा अनिदुदी पंगान nganदबा थांगोई मखोंगदुदा पैरिबा मकुम मकाई मयामदु हुगाइदुना मंगलका लेबा हवाईका याउरिबदु खन खंदुना चादुना लेहौरी मचेदुना चंगलकनबा कौबसु थौओइदुना लेहौरी कुंजबी अंगांग अनिदु उबदा वा खरा हंगनिंदुना
इबुंगो नखोइबु करी करी तौरिबनो हाइना हंगलुबदा अंगांग अनिदुना अमुक्तंग चप मानवना कुंजबिदे यंखटलगलगा कोंथोंदुदा हौदुना चेंसिनखिरमी मतमदु नोंगाई मतुंगनी अहिंगदु इचिक हुलकी फदीबी कैथेलगी संगसिंगदु तुपक तुपक लैरी नुक्सिना हुंबदा जिंगदुसु मखोल अदुम थोरई अरापदा हुई खोंबा मखोल तारी तंदनसु पारी काउजिंग हारोकसु खोंगली मसीदी अहिंगी महौसागी सक्तमनिना अदुबु ताइबंगमीना अकीबा तुकचबो ओइना लौदुना पाउथोकनबो होनै मरा लैजदबी फदीबी कैथेलबु मतमदी हौजिनखी पुंगसिंगसु ngανꯈꯠꯂꯛꯏ ताइबंगमीना इंथोकपीरबा लमदमसीगी सक्तमना ngaihौरी इनुंगना ngalakpa matamdo wari ase matang khaya losanjari mayam amuka nai ko una kholumjari